पुदार के चौधरिया तो होरिया तू तो ये राजा अरे मुहामा पुदार के चौधरिया तो होरिया तू तो ये पापा कहाँ जाए हो के मामा किन किने से किने हम आ गए नुधिया के भूख लागल आई कौन खाती रही छिना कोइन का दाते का तो तोरो तनमाई के बिया मारो तारक मारो तू देखो ना ओरो ओरो न्या हो आई हो माय क्यों ना ए बच्चिया सुनो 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 भागो मत का सुनो का काहे देख के हमके भागल हो हमने की जानत भूली बिछिया से दिमाग को भूख लागो खाए बता खाए बताओ का रे हां ए बच्चा निकल ना इतना खा जा ना का भूख लागो बा तो तोहर कहां जाए के बा रास्ता भुला गेल बालू पापा भूख आई लात मारता कहवा खोज हमार तो कुछ बुझाते नहीं कि केकरा से पूछी कोई चीज तो नहीं खे ना हुआ बिना नहर कनिया के आय ओकर माई बाप के खबर पहुंची तो हमरा के तो जिए ना दी हो जाए बाबू अब हम का करी ना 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 खोले भाई ना ए बाबूजी का हो कनिया की एगो नया नहर कनिया करवा देखनी ह नया नहर कनिया ए बाबूजी हमार कल कनिया जवन आइल ना हाँ। राते से गायब भी है जानले कि पूरा गांव खोज गई कोनो खोजे खबर नहीं खे का यो दादा देखो आजकल ना जुग जमाना इतना खराब चलत है कि आजकल फुर हो जाता है राते रात ए बाबूजी ई का कहतन जी यार लेके भाग गइल हां उ एक चाहत है ना ना ऐसा कोनो बात नहीं खे यार लेके भाग जाई ताकि घर से कहां जाए आए बतावा रवा ठीके कहतनी पूरा गांव जोगल नी दाई और बाई की रे तो आगे बे तो दाई और बाई की बच्चिया आराम से चलो कॉल ने तरह बार-बार समझाओ तनी कि आराम से चलो हमरा संगे माई के घतिया पैदा करब का रे दाते का तो पाप न के ए बहिनी की हटे हो इतना चिल्लाता टे गलत है बाबा हम आ गई मऊ ई बाबा रो बियाह कर ले बनी का ना ये बच्चिया हम बियाह नहीं कइले हां तो नया नहर कनिया कहां से लेके आवतनी ई तो गौवा के बहारा ना मालूम ना का दाते खतुआ उतर हो गती गजब हां दाते खतुआ बच्चिया के उतर एदास कमजोर हो गइल बा बचपन बच्चा लेकर हरकत करतिया अच्छा ई भुलाइल बिया तब ना हां तू चिन्ह तरू बड़ी सुगर सागर बिया देखी में तो नहीं खिला कि पागल बिया अच्छा बच्चे खाना उना बनैले बल कुछ हो हां बा बनैले बानी खाना तनी लिया के तनी दुकर दे रंदा बच्चिया खाए के ए बाबा सुगर सागर बहुत बिया देखी में पागल तो नहीं खिला गत ए बच्चे एकदम दिमाग से पूरा पागल बिया हां ये गौवा में लेके घुमत है कोई चिन्ह ली ना तो मतलब कि रख ली हम तो नहीं खींचिनत बाबा कहां के ही एगो तीतली हां ओकरे काम पकड़त रही भूख लागल बा खाना खाइबू बड़े तू मासूम बाड़ू हो खाई बेचारी के भगवान जी रुक लेके आवतनी खाइम ना हो मामा को तो खाइबो न कर चोरी के साइज कोई से पूरा गोलो लाजा चोरी के साइज कोई से आओ मत नचेगा बियाह में कारे रुक जा फफरा ए बच्चे खाना खा ला रुक जा फफरा ले दे का हम इधर हम खाइब ना तो हम बियाहबो करब ए बच्चे तन एक गिलास ये पानी लिया दो। भगवान जी आ कनी के मरद के नाम याद बा मरद के नाम देख खेला पानी कुछ ऐसे हो नहीं रही है करा बच्चियों को हमके याद है ना पहुंचा देती हम साफा चौपट बिया मादम ठीक बता बालू खा ले तो खा ले खा ला सुगी पहले तू खा ला कैसे बने रे बियाह रे नून तेज दे दे बा हमके आ नून न ढेर तेज वाला हमरा लेखा कनी मरद के नाम याद बा मरद के नाम कौना गांव बिहल बाड़ू कौना गांव अपन गाँव होन ने पहाड़ पर ऐसे ही बस कहता पहाड़ पर ना पहाड़ पर और हम गुल न हां और हम पे तो होगनी देख तो बियाह कहीं देख तो नीचे बा ये कब का बोलती है बच्चिया कुछ पता नहीं के चल तो 9 महीना का लड़का लागत जी बाबा जी मम दे रे मम दे
आय मम दे तीता मांगू ना के मामा पानी दी आयो ऊपर तक पहला बचिया ई तीता कितना तिल करू देख देख हमके छोड़ देना सर कैसे कैसे हमर बियाह भइल वो छोड़ के भाग गई बबुआ के माई बबुआ रे देखो रोजन पूरा गांव जो क्या कोई नहीं कोतही कनिया के पता था ना लगा तो चुपा ना रो देखा अरे माई एगो ढींढोरी लड़की से बियाह कनी वो छोड़ के हमके भाग गई तोरा मेनू कहते तू कौन ऐसन बात बोल दे कि बता सुहागे के रात के दिन भाग गइल छोड़ के हम कुछ नहीं की बोले रे माई अब तो हमरा तो पिलियो से बियाह कर तू लड़की दे बताओ केहू तोरा के पसंद ना करत कि आनहर लड़का से हम बियाह करब एही से हम ढीढ़ वाली से बियाह करी के हमर बचवा के जिंदगी बस जाए ए माई रे, देख पता लगवा ना फोटो थाना में भेजवा दे कैसे खोजवा हमरे की तू टेंशन होत ले बबुआ हम सब उपाय लगाओ तन देखत नहीं कन्या कहां बे केहू के लेके भागल बिया कि कहीं गो जाके लुकाइल बिया अरे माई पता लगा ना रो हमारा चोलिया में होता दुग दुगी रे माई हमारा चोलिया में थोड़े ये न हो ये हो ई ओते की ये रोए ये गांव हो गाँव ए बचिया 100 गो दुआरी गइया सब दुआरिया कहत इहे दुआरिया ह तीत लगा दे तो मोने ना रहती का हो तीत जरूरत रहे तो पकड़े रहती ए लक्ष्मीनिया ए बचवा ए ला मछनिया ओए ओए उई लका लका तोर माई के अरे तोर माई के गति करा हो ए बचवा गोड़ लागत नहीं बाबा अरे खुशी रहा बचिया कनी कुछ भी छाड़ दा कन्या तू ए बाबा ई कन्या रोवा संग बिया की अकेला के द्वारी पे खड़ा रहल से रो के आइल पहले ए बचिया ई कनिया के लेके हम कबे से 3 घंटा गांव में घूमतानी ए बाबा ई कन्या रोवा के कहां से मिलल हिया ये गौवा के बहारवा ई कन्या हमार हिया हमर पतो हिया बाबा ए बाबा कहां तू रहल कन्या मजाक कर पहले मजाक करते बबुआ रे कन्या मिल गइल कन्या के बाबा लेके आबो ने केन कहां से भेटाइल लियो कन्या इनकरा से ये बाबा आपकी जिंदगी बड़ा में हंसना ये बचिया कर कब वहीं से मीठा मीठा दर्द होता हो अरे बाप रे बाप हमरा नारा खबर सुता हो ए बाबा आपके लाख लाख शुक्रिया धन्य है बाबा चरनिया कहां चुम ली आपके खुश रहो ए भाई ये कन्या ये जो चंदा मामा ए मामा ए हो मामा मामा दर्द में भी है तो मामा को ये सना में भगवान के नाम ले जाला कन्या कमाओ कनी से हमके रिश्ता ना तोड़ेला रे उनके रिश्ता ना तोड़ावन जा कनी खसम के कुल झगड़ा तोड़ेला के करा घर से भगवान दिमाग को मजूर भगवान जी ये बाबा हट इधर हट दे लो जो को मानी दर्द में बिया की दर्द में कुछ बुझाते नहीं क्या हमारा देखो तू दाता तूते हो बा बैक तोरी की खाता हो दर्द भगवान के नाम लो कौन भगवान हमारा मुड़िया ना ना ओम जय जगती सुहाले ओम जय ऐसे पटवा हे भगवान कितना सुंदर अपना माई लेखा कन्या ये कन्या बबुआ रे बाबा सुते दे रे सुते दे टाइम नहीं के भाई सुते का दे भइले माई मौगी ठीक बिया ना अरे बबुआ लइका भइल बा कल लइका बोल बा तहार नसीब जाग गइल जाए द अरे सो गया और बहुत चला लगो अब मजा आइल बा कन्या खतिया रे ए बाबा आपके लाख लाख धन्य हमारा कन्या के हमारा घर तक पहुंचावे खातिर ई घर द्वार बतैले से तबे न लेके आनी हां ना ये बचिया हम तोरा घर के रे
हाँ हमार मेहरारू हो रानी अगर ई घर द्वार बतले तो पहले ही जाके पहुंचा देले रहत। ए बचिया हाँ बाबा एगो बात सुन, हाँ। हम इनकर दिमाग के इलाज कर देब। हाँ बाबा कदी बाबा कदी अभी ना दिन बुधवार के हाँ श्री रामपुर हाँ मठ पर हाँ इनका के लेके आई हो। हाँ 4 हफ्ता एबू इनका पूरा दिमाग सही हो ए जाए। बाबा ठीक कर देबे ए बाबा हमार बच्चा के बियाह ना होत ले अनहर बाल ना घर में कब हो दुख का रे? कलश कब नहीं। ठीक बाबा बात के हम चरम शरमिया होनिया बारे खुश रह बच्चा। बियाह द चला तनी घर में क्या कहियो बुधवार के। हाँ बाबा कुछ ले ली हमनी घर से बाबा। जब छुटका में होगो ना दहल जाला अच्छा हाँ हाँ एक कनिया चलो घर में जरा तारा कितना खोजनी ना मिलत रहलू कनिया हेरा को रही तो होनी हेरा रही। तू की पता रहल के हेराइल बली देखा जान जान रानी ने कितना रोत नहीं हेने पानी रे हेने पानी चल घर चल चला घर में अब घर छोड़ के मत जी अब कुछ तू जैसे कुछ मत बोलियो ना अब हम लाल आवता